वडोदरा में आजकल ठंडी और गर्मी दोनों मौसम का एक साथ एहसास हो रहा है, जिसकी वजह से सर्दी, खांसी, जुकाम के केसों में काफी इजाफा हो रहा है। वडोदरा शहर के कारेलीबाग इलाके में चेपी रोग अस्पताल मौजूद है, जहां पर रोजाना ही सर्दी जुकाम के 125 से ज्यादा केस आ रहे हैं। अस्पताल में मरीजों की लंबी लंबी कतारें देखने मिल रही है। ऐसे में डॉक्टर्स की ओर से ऐसे मौसम में अपना खास ख्याल लोग रखे, ऐसी अपील लोगों से की जा रही है। दर वर्षे जे आ दिवाळीनी सीजन होय के जेमां बेवડી ऋतुनो अनुभव थाय, सवारमां ठंडक होय वातावरणमां अने बपोर पछी गरमी लागे, ए जे एटमोस्फियर छे ए वायरस माटे बहु फेवरेबल होय। प्लस हमणां ज नवरात्रि जेवो तहेवार पत्यो छे एटले लोकोनी मूवमेंट पण घणी बधी थयेली छे। जे गरबा रमनारा व्यक्तिओ छे एकबीजानी खूब नजीक आव्या होय, त्यां वातावरणमां जे प्रदूषण गरबा रमवाना कारणे धूळ आ ते होय एनी पण असर होय एटले वायरल फीवरना केसीस आ सीजનમાં વધારે જોવા મળે। ચાલુ વર્ષે પણ અત્યારે જે પેશન્ટ્સ આપણે ત્યાં રિપોર્ટ થાય છે એમાંથી 50% પેશન્ટ વાયરલ ફીવરના હોય છે। સાવચેતી રૂપે હાલ જો આવા કોઈ લક્ષણ જણાય તો તાત્કાલિક સારવાર લેવી, શક્ય હોય તો જ્યારે પણ બહાર સિટીમાં કે બહાર મૂવમેન્ટ કરતા હો ત્યારે માસ્ક અથવા તો રૂમાલ ઢાંકીને રાખવો। રોગ પ્રતિકારક શક્તિ વધે એના માટે લીંબુનું શરબત કે ઉકાળો એવું પીવાનું રાખો, આનાથી ફાયદો થઈ શકે। આપણે ત્યાં ઓપીડીમાં લગભગ 100-125 પેશન્ટ રોજના રિપોર્ટ થાય। વોર્ડમાં આપણી પાસે 50ની કેપેસિટી છે, એની સામે 35-40 પેશન્ટ એડમિટ છે।